नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 भादो 31 गते यानी 16 सितंबर 2024। सुनल जाओ देश दुनिया के आज के 14 गो प्रमुख खबर सब। बारा के पूर्व पश्चिम राजमार्ग स्थित 79 पुल में बस दुर्घटना भइले पर एक जने की मृत्यु भइल बाटे, अन्य 43 जने घायल भइल बानी। बीतल रात 12 बजे कांकड़ भिट्टा से दांग तरफ जा रहल ना 8ख 1164 नंबर के बस अनियंत्रित होके पुल से नीचे गिरल रहे। दुर्घटना में दांग के गड़वा गांव पालिका 5 के चेतन राय यादव के मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिले बाटे। घायल मध्ये 34 जने के अवस्था मध्यम और 6 जने के अवस्था गंभीर रहल बाटे। दुर्घटना बस के अगाड़ी के पट्टा टूटला के कारण भइल बतावल गइल बाटे। दोसर दुर्घटना में सरलाही धनकौल 2 के 37 वर्षीय दिनेश शाह की मृत्यु भइल बाटे। निजगढ़ 8 पूर्व पश्चिम राजमार्ग स्थित तामागढ़ी गेट नजीक चंद्रनिगाह से पथलैया तरफ जा रहल बा 63 पर 7330 नंबर के मोटरसाइकिल अनियंत्रित होकर दुर्घटना भइला पर शाह की मृत्यु भइल बाटे। मोटरसाइकिल के पछाड़ी सवार 46 वर्षीय किशोरी शाह बड़ौदा अस्पताल बीरगंज में इलाज उनकर हो रहल बाटे। बारा के शिक्षा विकास तथा समन्वय इकाई विद्यालय भीतर राजनीतिक गतिविधि संचालन करे वाला के कड़ा कार्रवाई के चेतावनी दिले बाटे। इकाई प्रमुख हेमराज खतीवाड़ा से काल एक सार्वजनिक सूचना जारी करत विद्यालय सब में राजनीति प्रवेश करावे वाला शिक्षक चाहे प्रधानाध्यापक विरुद्ध कार्रवाई होके के स्पष्ट कैले बानी। ई चेतावनी के कारण अभी के तुरंत घटना संगे जोड़ल गई बाटे, जहां प्रभु शाह के नेतृत्व में रहल आम जनता पार्टी के नेता लोग कलयुग महानगर पालिका के विभिन्न विद्यालय सब में विद्यार्थी सबके कक्षा कोठा में ही राजनीतिक नाराबाजी करेला प्रोत्साहित कैले रहनी। नो टीचर नो टीचिंग कहल जाए वाला नारा सहित के वीडियो सामाजिक संजाल में वायरल भइले बाद इकाई कार्रवाई के संकेत कैले बाटे। हाल इकाई दोषी शिक्षक चाहे दल सबके नाम सार्वजनिक न कैले पर भी कानूनी कार्रवाई के प्रक्रिया आगे बढ़ावल गए संकेत कैले बाटे। सूचना जिला प्रशासन कार्यालय बारा के जानकारी के खातिर भेजल गई बाटे। बारा जिला के महागढ़ीमाई नगर पालिका बरियारपुर स्थित गढ़ीमाई मंदिर के प्रांगण में विवाह मंडप के निर्माण कार्य संपन्न भइल बाटे। ऐसे देखला पर जनकपुर के जानकी मंदिर के झलक आए वाला ई मंडप के उद्घाटन दशई से पहले होखेला भइल बाटे। गढ़ीमाई मेला के खातिर प्रदेश सरकार के सहयोग में निर्माण संपन्न भइल विवाह मंडप के उद्घाटन यह अगहन में लागे वाला 5 वर्षीय गढ़ीमाई मेला के देखे आए वाला दर्शनार्थी सबके सेवा प्रदान करे के लक्ष्य के साथ यह आसीन महीना के दशई में उद्घाटन करे के तैयारी हो रहल गढ़ीमाई मंदिर संचालन तथा विकास समिति के अध्यक्ष रामचंद्र शाह जानकारी दिले बानी। प्रदेश सरकार के सहयोग में निर्माण भइल ई मंडप से 8.5 कट्ठा जमीन समेटले बाटे। गढ़ीमाई मंदिर संचालक तथा विकास समिति से किनल जमीन के मूल्य उबेरिया 10 लाख कट्ठा के रहल रहे। प्रदेश सरकार के सहयोग में 7 करोड़ से ज्यादा यानी कि 8 करोड़ के लगभग में लगानी रहल ई मंडप में तैयार भइल अध्यक्ष यादव बतैनी। विवाह मंडप में जमा 2 गो हॉल आ 2 गो मंडप रहल आ एके बेरी 1 से ज्यादा विवाह संपन्न कर सके के वहाँ के बतैले बानी। सरलाही के हरिवन नगर पालिका के प्रमुख उप प्रमुख चढ़े वाला गाड़ी के चाबी वार्ड अध्यक्ष लोग नियंत्रण में ले बाटे। बीतल आषाढ़ में नगर सभा से पारित होके वाला बजट नया आर्थिक वर्ष शुरू भइल 2 महीना बीत चुकला पर भी पारित होके न सकल कहत 11 वार्ड अध्यक्ष लोग नगर प्रमुख रमेश बुढ़ाथोकी और उप प्रमुख हरिमया घलान चढ़े वाला गाड़ी के चाबी छीन ले बाटे। लोग नगर प्रमुख से चढ़े वाला हरिवन नगर पालिका कार्यालय के प्रदेश 2030001 नंबर के स्कॉर्पियो उप प्रमुख चढ़े वाला ना 1571 नंबर के टाटा सुमो के चाबी नियंत्रण में लिहल प्रमुख प्रशासनिक अधिकृत देवेंद्र साहब कोटा के बुझावल गए। हरिवन नगर पालिका के 8 नंबर वार्ड के वार्ड अध्यक्ष प्रज्वल ढुंगाना जानकारी दिले बानी। वार्ड अध्यक्ष आ कार्यपालिका सदस्य सब 1 हफ्ता पहले बजट जैसे भी पारित करावे वाला मेयर बुढ़ाथोकी के ज्ञापन पत्र बुझल रहनी। हमनी सबके मांग आ नगर पालिका के विकास के प्रमुख बुढ़ाथोकी गंभीर न भइल वार्ड अध्यक्ष ढुंगाना शिकायत करनी। मेयर साहब के ऐसा तरीका से जनता सब हमनी संगे एकदम नाराज भइल भी वहाँ के बतैले बानी। सरलाही के विष्णु गांव पालिका वार्ड नंबर 3 मधुबन बाजार विश्वनाथपुर में आयोजित महावीर झंडा मेला ई वर्ष शांतिपूर्वक संपन्न भइल बाटे। नेपाल प्रहरी सशस्त्र प्रहर के संयुक्त सुरक्षा कर्मी टोली के सक्रियता से मेला में जुआ ताश जैसन अवैध क्रियाकलाप के नियंत्रण करेला सफल भइला बाद मेला शांतिपूर्ण रूप में संपन्न भइल बाटे। नेपाल भारत सीमावर्ती क्षेत्र में लागे वाला ई मेला में हरेक वर्ष जुआ ताश अन्य अवांछित गतिविधि होखत रहे, लेकिन ई बेरी प्रहरी कड़ा निगरानी करत मेला में हो रहल जुआ ताश के जफत गइल बाटे।
बाटे। विगत के वर्ष सब में महावीर झंडा मेला में झगड़ा आ असामाजिक क्रियाकलाप के कारण दर्जनों आदमी लोग घायल होत रहे। सीमा पारी से आए वाला व्यक्ति सब दारू पी के जुआ ताश खेले के तथा मेला में अशांति मचावल घटना सब के इस सब प्रहरी पूर्ण रूप में नियंत्रण में कैले बाटे। इलाका प्रहरी कार्यालय गड़हिया डुमरिया सशस्त्र प्रहरी बल गुल्म सिमरा तथा BOP 12 से भारी संख्या में सुरक्षा कर्मी परिचालन कल गेल रहे। वीरगंज के गंडक स्थित भाट भटनी सुपर मार्केट में संचालित 2 रेस्टोरेंट में म्याद समाप्त भइल खाद्यान्न सामग्री मिलल बाटे। वीरगंज महानगर पालिका उपभोक्ता हित मंच के संयुक्त टोली से काल भाट भटनी में संचालित 4 रेस्टोरेंट में अनुगमन कैले पर म्याद गुजरल खाद्यान्न सामग्री मिलल उपभोक्ता हित मंच के अध्यक्ष अजित भुजेल जानकारी दिल बानी। भाट भटनी सुपर मार्केट में संचालित अतिथि वेजिटेरियन रेस्टोरेंट आशा होल्डिंग्स प्राली में म्याद गुजरल खाद्यान्न सामग्री मिलल भुजेल बताइनी। महानगर के खाद्य अनुसंधान अधिकृत विपिन लाल दास के नेतृत्व में गईल अनुगमन टोली म्याद समाप्त भइल खाद्यान्न बेच के आम सर्वसाधारण के स्वास्थ्य संगे खिलवाड़ करके अतिथि वेजिटेरियन रेस्टोरेंट आशा होल्डिंग्स प्राली के जनही 5-5 हजार रुपया जुर्माना तोकले बाटे। अनुगमन के क्रम में भाट भटनी सुपर मार्केट के उपरला तला में रहल उक्त रेस्टोरेंट में म्याद समाप्त भइल मामा चाउमीन मांस अमृत तेल मैदा बेसन लगायत के सामग्री मिलल रहे। म्याद गुजरल 4 बोरा मैदा 2 पैकेट खस्सी के मांस मुर्गी के मांस 4 पैकेट चाउमीन 500 ग्राम गोल्ड बेसन 6 पैकेट अमृत तेल आ 1 पैकेट मंचूरियन नष्ट कैले बाटे। वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 8 पानी टंकी स्थित एक सेकुआ होटल से लागू पदार्थ सहित एक भारतीय नागरिक के पकड़ाव कल गेल बाटे। विशेष सूचना के आधार में जिला प्रहरी कार्यालय परसा से खटल प्रहरी टोली जमुना सेकुआ होटल से 48 ग्राम ब्राउन शुगर खैर हीरोइन बरामद करत भारत के बिहार राज्य मोतिहारी के विकास कुमार पटेल के नियंत्रण में ले बाटे। परसा प्रहरी के प्रवक्ता प्रहरी न्याय परीक्षक DSP दीपक भारती के अनुसार काल संझिया जमुना सेकुआ होटल में खाजा खा रहल पटेल के प्रहरी छापा मार के पकड़ाव कैले बाटे। उनकर शरीर में खान तलाशी कैले पर 48 ग्राम ब्राउन शुगर मिलल बाटे। पकड़ाव पड़ल पटेल के जिला प्रहरी कार्यालय परसा के हिरासत में रख के थप अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी दिले बा। रौतहट में प्रहरी डीजे साउंड सहित के रथ नियंत्रण में लिहल गल बाटे। रौतहट के माधव नारायण नगर पालिका वार्ड नंबर 6 स्थित सड़क से प्रहरी ब्याह में दूल्हा बके वाला रथ डीजे साउंड सिस्टम 2 सेट एम्पलीफायर 1 थान जनरेटर 1 थान आ LCD 1 थान नियंत्रण में ले बाटे। भारत से तस्करी करके नेपाल में बिक्री करे के उद्देश्य से लियावल उक्त सामान नियंत्रण में लिहल गल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जनले बाटे। BR 33F नंबर के बोलेरो गाड़ी के स्वरूप परिवर्तन करके बनावल गल रथ आ में जड़ान कल गल डीजे साउंड जनरेटर लगायत के चीज सब फंसार चुरा के लियावल ला से नियंत्रण में लिहल गल रौतहट के प्रहरी न्याय परीक्षक एलिजा गिरी जानकारी दिले बनी। रथ ड्राइवर रथ छोड़ के फरार भइल बतावल गल बाटे। नियंत्रण में लिहल रथ सहित समान आवश्यक कार्रवाई की खातिर गौर भंसार कार्यालय में काल ही बुझावल गल जानकारी वहां दिले बाड़ी। आज इस्लाम धर्मावलंबी सबके प्रवर्तक हजरत मोहम्मद पैगंबर के 1499 जन्म जयंती देश भर विभिन्न कार्यक्रम करके मनावल जा रहा बाटे। उक्त अवसर में वीरगंज में भी इस्लाम धर्मावलंबी सब राष्ट्रीय झंडा सहित के झंडा सब लेके रैली निकालल रहे। घंटाघर से गावा माई आदर्श नगर होते बीरता लगायत नगर परिक्रमा करके फिर घंटाघर आके नेपाल के राष्ट्रीय गान गा के रैली के विसर्जन कर गया है। इस्लाम परंपरा के हिजरी संवत अनुसार रबीउल अव्वल महीना के 12 तारीख धर्म प्रवर्तक हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जन्मदिन मानल जाला। इस्लाम धर्मावलंबी ई महीना के 9 तारीख से ही उत्सवमय वातावरण में मोहम्मद डे अर्थात मोहम्मद के जन्मदिन मनावल बाटे। गृह मंत्रालय से नागरिकता समस्या समाधान के खातिर अध्ययन समिति गठन कैले बाटे। नीति योजना अनुगमन तथा मूल्यांकन महाशाखा के प्रमुख टोकराज पांडे के संयुक्त में आज 5 सदस्यीय समिति गठन कैल गृह मंत्रालय जनले बाटे। समिति के आवेला आसीन 15 गते भीतर अध्ययन प्रतिवेदन पेश करेला समय सीमा दिहल गई बाटे। समिति के वर्तमान समय में नागरिक से भोग रहल समस्या के पहचान करेला कार्य देश से दिहल गृह मंत्रालय से जनावल गई बाटे। ऐसे ही समस्या के समाधान विद्यमान कानूनी व्यवस्था के विश्लेषण तथा समाधान के खातिर सुधार करे वाला नियमावली या कार्यविधि लगायत के विषय में सुझाव देवेला कहल गई बाटे। नेपाल आयल निगम पेट्रोल डीजल और मट्टी तेल के मूल्य घटेले बाटे। काल सांझिया बैठल निगम संचालक समिति के बैठक से पेट्रोल में प्रति लीटर 4 रुपया और मट्टी तेल तथा डीजल में प्रति लीटर 5 रुपया मूल्य घटेले बाटे। मूल्य घटले बाद 4 आली विराटनगर जनकपुर अमलेखगंज भलबारी नेपालगंज धनगढ़ी या वीरगंज क्षेत्र में पेट्रोल के मूल्य प्रति लीटर 156 रुपया और डीजल तथा मट्टी तेल प्रति लीटर 146 रुपया कायम भइल बाटे।
सहकारी मार्फत आयल पैसा गोरखा मीडिया नेटवर्क में अपचलन कैल आरोप में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामी छाने के दोषी ठहर कैल गेल बाटे। संसदीय छानबीन विशेष समिति से लामी छाने की कार्रवाई सिफारिश के कैल एक सदस्य जानकारी दिलवानी। समिति से पोखरा के सूर्य दर्शन आ बुटवल के सुप्रीम सहकारी संघ संबंधित रकम के अपचलन में लामी छाने के संलग्नता प्रमाणित होके ना सकला पर भी गोरखा मीडिया में आयल रकम परिचालन में उनकर भूमिका पुष्टि भइल बताल गेल बाटे। काल से सोमवार तक समिति बैठक चलल रहे। रवि लामी छाने संगे इससे पहले 9 घंटा तक सोधपूछ कैल गेल रहे था। वहाँ के खुद लगावल गए आरोप के अस्वीकार कैले बानी। रक्सौल सीमा नाका में लागू औषध तस्करी की घटना में एक सरकारी शिक्षक सहित 2 जने के पकड़ाव कैल गेल बाटे। शिक्षक के पकड़ाव बाद भारी सनसनी फैलल बाटे। प्राप्त जानकारी अनुसार गोप्य सूचना के आधार में रक्सौल प्रहरी के टोली लगभग 9 करोड़ रुपया मूल्य बराबर के 9 किलो 200 ग्राम चरस सहित 2 जने के शनिचर के संझिया बाईपास सड़क से पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पड़ल व्यक्ति सबके पहचान रक्सौल के पंटोका पंचायत के हरैया निवासी अरविंद कुमार सिंह के 40 वर्षीय बेटा शैलेंद्र कुमार सिंह, रक्सौल नगर के कोयरिया टोला के देवीलाल शर्मा के 25 वर्षीय बेटा अंकेश कुमार उर्फ डेविल के रूप में भइल बाटे। प्रहरी के अनुसार दोनों जने मोटरसाइकिल में गमरिया चौक तरफ जात रहे। यह क्रम में प्रहरी घेरा हाल के जांच कैले पर झोरा में पैकेट में रखल गए चरस से मिलल रहे। वो लोग उक्त चरस से नेपाल से लियावत रहे। प्रहरी के अनुसंधान में ई भी पता लागल बा कि पकड़ाऊ पड़ल शैलेंद्र कुमार सिंह पंटोका पंचायत स्थित हरैया में रहल उत्क्रमित माध्यमिक विद्यालय के स्नातक शिक्षक बानी। पाकिस्तान के एक आतंक विरोधी अदालत से जेल में रहल पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के पार्टी के 10 जने सांसद के आज जमानत दिले बाटे। राजधानी इस्लामाबाद में एक भारी रैली के नेतृत्व कल 2 दिन बाद खान के पाकिस्तान तहरीके इंसाफ PTI पार्टी के 10 सांसद सहित कमती में 30 जने के गत मंगर के हिरासत में ले रहे। आतंकवाद विरोधी अदालत से उ लोग के जमानत स्वरूप 30,000 भारतीय रुपया तोकल गल बाटे। गत वर्ष के अगस्त में खान के जेल चलान करेला बाद PTI के व्यापक दमन के सामना करे के पड़ल बाटे। एकरा के राजनीति के पूर्वाग्रह से प्रेरित हमनी के सत्ता से दूर रखे के खातिर डिजाइन कल गई योजना के रूप में पूर्व प्रधानमंत्री खान आरोप लगावत आइल बाटे। जमानत में रिहा कल गई 10 जने सांसद मध्य बहुत ऐसा राष्ट्रीय सभा के कार्यालय में ही सुरक्षा नियंत्रण भीतर रखल गई रहे। उ लोगों पर आतंकवाद विरोधी इन अंतर्गत मुद्दा चलावल गई रहे। 2 वर्ष पहले खान के पदच्युत कैला से बेरी से ही PTI आ सेना बीच विवाद बढ़ल बाटे। सन 2023 के मई महीने में भ्रष्टाचार के आरोप में पूर्व क्रिकेटर इमरान खान पकड़ाव पड़ला बाद विवाद उत्कर्ष में पुगल बाटे। पाकिस्तान के सबसे ज्यादा शक्तिशाली संस्था के रूप में रहल सेना PTI ऊपर व्यापक प्रतिबंध आ दमन शुरू कर ले रहे। प्रतिबंध से खान के लोकप्रियता घटावे में असफल भइल बाटे। पूर्व प्रधानमंत्री द्वारा समर्थित उम्मीदवार सब 2024 के चुनाव में सबसे ज्यादा सीट जीतले रहे। आज के खातिर बादल खबर इतने। फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आवे करम। तब तक विदा दी। नमस्कार।